वगु थीथी साइज व थीथी कठाया स्वदेशी विदेशी स्वेटर आउटर रेनकोट कुसा इत्यादि सामान व मेमेगु हलांजोला सुपथ मूल्य क्यात जिमिता लुमंका दिशा भोटा हिटी पेंगुइन पसा फोन या 4249481 4249481। आसकुती नुगा बोलंका छम मिसा थ परिवार लिसे बाय मागु वो उके या लिचो फया क्या मागु छगु पारिवारिक मार्मिक बाखोया लिढसा नेपाल भाषाया कलात्मक संकिपा आसकुती फया वेगु चैत्र 21 गते शनिबार सिटी सिमल सुन्धारा ये किनजा जुतेंगु नेपाल भाषाया कलात्मक संकिपा आसकुती नेवा प्याखा सोया दिसा नेवा प्याखा या त टिब बिया दिसा कोभिड-19 पाखे सुरक्षित जुइ कठा सकला सोकमी पिन्ट व्यवस्थित याना सकिपा के नेतेना सोइगु लोमंका दिमते खना ठिक पिनिगु नीति भिआइपी सो टिकट्यामु दो चिता गजका जासो याक्न थागु टिकट सुरक्षित याना दिसा आस्कुति संकिपाया थो नापांगु सो सिकपिन्दै देछना छना सोइगु लोमंका दिमते नेपाल भाषाया कलात्मक संकिपा आस्कुति थगुन्नुका मसिका दिशा स्वस्थ नुगया नीति थोखे बिचायन दिशा BMI बॉडी मास इंडेक्स कमरियाना ब्लड प्रेशर कोलेस्ट्रॉल ब्लड शुगर नुगया गति व्यायाम निशुल्क परामर्श नीति हरेक बुधबार निनेसिया 4:30 निसे 6:30 तक कंसल्टेंट कार्डियोलॉजिस्ट डॉक्टर स्मृति शाक्य ग्रैंडी सिटी हॉस्पिटल ज्योति भवन कांतिपथ ये टेलीफोन नंबर 41635000 41634700 Grandi City Hospital, providing best of care with compassion. जहाँ गए पानी बाटो जस्तो भए नि छोड्दिन साथ तपाईको जस्तै बाधा आए पनि किनकि म हिरो एक्सपर्ट छु तपाईको जोस हुँ तपाईको हरि ज्याको म बलियो साथ हुँ सधैँ तपाईको किनकि म हिरो एक्सपर्ट छु अफ-रोड एडभेन्चरमा रमाउनेको पहिलो रोजाइको बाइक जसमा छ 18.4 HP इन्जिन ड्युअल पर्पोज टायर र रियर मोनोसक प्रविधि हिरो एक्सपल्स 200 हामीमा छ हिरो। नेवा समुदाय दुने बिस्कम पहवगो जाति उड्या जाति हे उड्या जातीय मुसिका उड्या गतिविधि उड्या व्यक्तित्व नापक खला बोला जुठ्यागु ज्याजो उड्या समाज न्यबोया ठोख उड्या स नेनेगु लोमंका दिमते हरेक बुधबार सुतोसिया चेटटे इलनसे गुटटे इटक जी बिगिन तुलाधर नाप ज्याजो उड्या स रेडियो उपत्यका 87.6 मेगाहर्ज जक सहरनी से गाया साथे कवैगो नुगया खन्दको नेपामिया सिगो रेडियो उपत्यका साहित्य कला संस्कृति सुनाती उदासीपी तुलाधर कंसाकार स्थापित वसलालिक ताम्राकार शिखराकार वो सिंधुराकार बनिया वो शिलाकार कुतो स्वामी स्वाति
छगू है धर्म छगू है भाषण छगू है भागने समाज बुंबू साया माथे अनवयपी उड़ाजीपी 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 राजनीति संचार रेडियो उपत्यका चेना सफ्टवेयरको मेगाहरु नियन्त्रण दिपी सकल यनामी भाजन मेजु पिन्टा दुनुगला निसे लस्कुस ना पहना बना ताइजना तुगु जाजो उडा सज्जु सब्जिका सिकपिन्जा कामी बिगिन दुलार टोख रेडियो उपत्यका चेना सफ्टवेयरको मेगाहरु जा तरंग जाजो ख उडा जाजो हरेक तो पार सुटसिय चेतते इलोन छे गुटेते इ तक जिपिकेन दुलार लेसे सिकपिन्जा मधिक यना वेचना दिगु जाजो खट उडा ढाँचा उडा समाज न्यपोया रेडियो उपत्यका चेना सफ्टवेयरको मेगाहरु जा परिकल्पना सा yana चंगुटुगु उडा जाजो ठौ जि साचिक पनि हने निसा व जिम्पेंगु जाजो चना वेसुनको छ जाजो उडा ढाँचा उडा टेको बुख उडा टेको गतिविधि उडा त्यसैले जंगु विभिन्न जाखट हेबेगु हेटुगु जाजो या मु टाटुना व मु आजो जुल जासो हामीले जाजो शुभारम्भ या पाके हुने जब येपु संगु अलि लोको भागुने उति ठौया मे बारे कनामा छ आवेगु चैत 21 गते सुनिल राधरिया निर्देशके बने जुगु आसुकुटी सकी पाए ठुगु येपु संगु लोको भागुमे ने छिकुटे हेबेत नउजुल सुनिल राधर जुन लकडाउन इले ठुगु येपु संगु सकी पा अथलेगु आसुकुटी सकी पा डेका दिगु दु 21 गते सिटीसी महले विशेष शो जुइजंगु उगु शो या टिकट बुकेन सकी पा सोइदिस नेपाल भाषा या सकी पाए त माया मटिना या दिस देगु इना पेसे आसुकुटी या ठु येपु संगु लोको भागुमे ने छिकुटे देसन चना जुल क्याजो उडास माया जालो किंका जिता गनोन देना रे माया जालो किंका जिता गनोन देना रे गनोन देना रे आशकुती नुगना जिता आशकुती नुगना जिता श्रीमती खन्हा यो भमेजु छंगु मतिनजी डुबिने धुनना यो भमेजु छंगु मतिनजी डुबिने धुनना डुबिने धुनना आसकुति नुगला छन्ता आसकुति नुगला छन्ता ये कागु मखना ये कागु मखना छन्ता ये वो है ल्यू जीव यागु उकी है खामेजु छन्ता जिसो यागु आशकुती नुगना जिता श्रीमती खन्हा आसकुति नुगला छन्ता ये कागु मखना
मती नया रंग लिसे बुतु मत बुलगु लुमना वल रे जिता थाना पमितागु जिता तुलिना जिता रंग छाई को गथेलो मंगे गचो जिगो सालायन को आशा कुतिनो गना जिता नेपाल भाषा या लोको हुमा संकिपा निर्देशक सुरेन्द्र लादर निर्देशन या दिगु आशकुति संकिपा या जो नेपुसुंगु लोको हाको मेग्री चिक डट्टे छनको जुल थोमी गठिताल सिकनिगु रासला सुझाव सुरेन्द्र लादर दै रहेको आशा भलसन काइटना लिसे आवेगु चैत 21 गते अठिरहेको आवेगु शनिबार सुरेन्द्र लादर निर्देशन यागु आशकुति संकिपा सिटीसी महले किन क्यंगरु गु संकिपा या टिकट चिकनि छ इलेहे ठगु इति सुरक्षित एरा संकिपा सोया दिटन जि इना पेन चुना क्यारा छिने उडाटे छ यंजंगु विभिन्न जायत चिसँग ग्वाली बिगु हपा बिगु हे जिगु कर्तव्य व दायित्व न खयाकटे एजुनी सुरेन्द्र लादर निर्देशन या दिगु आशकुति संकिपा या टिकट ठौ हे बुकेना नेपाल भाषा या संकिपा त माया मटिना या दिसरेगु इना पेसे खमुति छ विशेष रूप जगु बात हाक्ला वे निर्देशक सुरेन्द्र लादर नापजि छ आशकुति संकिपा नाप सम्बन्धित ज्या बचा हाक्ला खलाबला बेको दु दास वे कय अनुभूति छुदु संकिपा गुगु ठौ निर्देशन जुल ओ संकिपा या बारे चोपटि छ ख नि पाके उनी ठौ या ज्याजो या तकले नापागु पो Dula pa thong uraso jajo ya niso timpengu jajo छ लस्कु छन्छ अयको सुबारो जिउ uraso या थु jajo या ठुआ दायुटी चैत 21 गते म yakne हे वेटिङरु ठुवाले चैत 21 गते चाहिँ आस्कुटी संकिपा हो भिआइपी सुरु गराइन केन्जङरु ठुरासो नियन्त्रण टिपी नेनामी भाजु मेसु पिन्ट चाहिँ नेना ठु संकिपा बारे गेना डिपने जुल गठे बने जुल गेना सो केन्जङ इके बारे जानकारी दिन्छ जिउ चाहिँ ठु आस्कुटी राउ जिनेवा नेवा संकिपा गु संकिपा द जि नेपाल भाषा कलात्मक संकिपा गर्न भ्योदु त्यसो चाहिँ कलात्मक ढंग चाहिँ दिफेन्डेको कारण हैन कलात्मक संकिपा गरेको लकडाउन इले कुन कलाकार सुङु सुनो इले जिमसन चाहिँ ठु संकिपा निर्माण नो ख एकदमै बालको उच्च स्तरीय ढंग चाहिँ ठु प्याखो निर्माण जुगदु एजा चाहिँ ठु चैत्र 21 गते युटी चाहिँ गु सो र या जिमसन चाहिँ सीटीसी मल युटी सो भिआइपी सो कठन जिमसन चाहिँ ठु नेवेक नो ख एजा ठु नाय चाहिँ जिमसन भिआइपी सो गर्यो भिआइपी सो ढाउट चाहिँ भिआइपी पर्सेन्टको चुनाव सेफ्टी सो मगुठो तर अटुकै छौ रेड दु जिमसन चाहिँ दोसिदा चाहिँ टिकटी मुटेनु खेतले दोसिदा ठिकै जिफु तर दोसिदा चाहिँ ठिकै खसान जिउ नेवा संकिपाइ लागि गु जिमसन तरङ स्तरी प्याखन्डेको दु दोसिदा फुला सो तरङ हले किन्टो जुनी दोसिदा फुला सोइबी सुक्नी फुके जिउ लागि जि फुके लागि भिआइपी सरजिसन कयुदु एजा ठु सोइ नाय भिआइपी गर्यो यामिसान टिकट कया सोइरी भई ठुसो ढुङ्गा जिमसन मेमे सोनो चाहिँ नेवेक नोडु अथवा ठुगु सो या त सुनाना च्यारिटी मार्फत जिमकी न्याना नकैदी भई जिमसन ठु सोरटी सो याउ जिमले फिल्म बियादिसन रास जिमसन फिल्म न बियादी भई अथवा छौ फिल्म गुल्देवा गेजे थियो जिन सुना किनि भ नव सुना छि सहल याउजी ठुक्रो नेपाल भाषा संकिपा या त जिमसन चाहिँ स्टडी बिउसले ठु बालको छौ प्याखन डेकोडु ठु प्याखन चाहिँ अन्तर नफाङ खुसी चैत्र 21 गते ढुङ्गा जिउ चाहिँ सोनिग दुने फुकु ठासेन जिमसन चाहिँ किनि उति गोसागु जोडु ठुना नब चाहिँ उपत्यका प्याक छि सोनिग न किनिन जिसन चाहिँ जिउ न्याउ ठासे चाहिँ नेवा ठासे प्याखन किनि पोसिनौ ठुक्रो देश विदेश जोपि नेवा खलो पुचाय पासिसन ठु प्याखन चाहिँ छिपसन किन दि भई ठुला जला प्याखै खजुल गर्ने किने गुगु ठाउँ किन्यौ सुना किन्यौ रे खजुल ठु आस्कुटी संकिपा बारे न गर्न दिस ठु गाउँ उठेको संकिपा आठो आस्कुटी संकिपा त जि छौलाइन छिपिन्द टाइमल लाछ टुके प्याखन लाछ त्यसो पारिवारिक प्याखन ख पारिवारिक प्याखन खयान परिवार दुने यदि थम थ वो इतो माय ना जुल लाछ वो इतो माय बिउ माय क्याउ याना जुल लाछ भेदभाव मयाउ या डालाछ ने जिउ उठ्याउ तरङ सम्पत्ति छे मरु गर्यो छौ सन्देश भी गठन देखो ख एजा ठु प्याखै मु उद्देश्य परिवार से तरङ सम्पत्ति छे मरु मेउ सम्पत्ति राख्यो ल जिउ चाहिँ दै जुनी फरा जुनी वना जुनी अन हया जुनी तर पारिवारिक नापि चिसन माउली सम्पत्ति छेन्दे एजा लोभ लालच सिवेन
परिवार नापम बिउ माया मचिना यात चिस मुनते फेपटा मुंगे फटा उठे आपकी जनी संपत्ति स्वयं दैमु एजा स्वे चीज मेउ चीज लोबिया मलिम आस्कुटी जुए मलिम एजा आस्कुटी देउगा थियो मेउ कर्पनी सम्पत्ति मेउटी जनी चिस जनी प्रॉपर्टी अरे आयाउटी जनी लोबलास मायासे थयके दुले सन्तुष्ट जुया थौ परिवार यात जनी खुशी यावे तरु सम्पत्ति गर्यो मु पाउ आजकुले धाले पटे चाहिँ अथो नेबु ख निलिगु पेखन खले सुन्दुमा आजकुटी ओखोटो पटे कमेडी टाइप ख दिन आइछ त कमेडी ख गे खटो गएको ठाउँ सकी भएको छु बिदा लाउ सकी भएको मको थो हासी बिदा लाउ सकी बा मको ठुके जने बिल्कुलै तो हासी जने मरु ठुके मुला हासी रगा दियो आस्वेबले जने छरा नि निकी जि मेखो तर तो प्याखो जने छु बिदा राले जिउ नेवल भाषाले बिदा दे मरु हासी बिदा रे मेबेले तर नेपाल भाषीबडी छु बिदा छ छोजन सो भावना टोक मार्मिक बिदा लाउबडी सो जने प्याखो ख मुला ठुके जने हासी बिदा सिबे जिरा जने सो पारिवारिक प्याखो सामाजिक प्याखो बिदा लाउ प्याखो दामास्तो ठो आठौं उडास ज्याजोले मलाई समस्त उडादेसँग ठोङ्गेन छौं उठो उडास ज्याजो जुग उडास ज्याजो मार्फत चाहिँ चौकी पास सोइदिको निति चाहिँ मलाई समस्त उडाटे त चाहिँ थिगु ठाउँ चाहिँ इना बेन छ अझै थ स्वयंमे सम उडा जु कार्न हैन जिउ तकले नापा जिउ ठो उडा फुके जनि गुल्न उडा समाज दु फुके जु परिवार ख जिउ थय मा बा ख जिउ थय तमा तवा पि किजा ख मुखल दाजु किजा पि तर के पि त आछ्रा फुके गाजु पाजु मलजु ख एजा थोप्या ख जनि जु थय परिवार प्याख जु किन दयान जिल्ले ता एजा सुरेन्द्र तुलाधरी प्याख जि फुके सोइबी मार्यो भावना छिपनि मने दैरिउला जु आसु देजु नपनाप स्वेउ जगु मुखी थोक प्याखैते चाहिँ जिउ थौ प्याखनगा जिउ उडा समाजन छौ चारिक्रियाको उडा समाजमा पाखन जिउ चाहिँ प्याख केना जन ठुके सु परि जिउ इन्कम आयोजना याको अथो प्याख किने गरा फुको देव जिमले बिनममा के चाहिँ सम्झौता अनुसार चाहिँ आयोजकन देव छु मुंगी उडी छौ सिंख मोला एजा आयोजक पिन्त्र जु तुची उडा समाज पिन आयोजक जुयान जिमले ग्वालियन दिसन गर्न इराफया उडा समाजको लागि जिन फु योगदान हेर्न जुनोडु चाहिँ हामीले उडा मुना जसुनी हाम्रो प्रदर्शनी मार्गे नौने जुगुले चाहिँ खेल कमेडी खेलले मिटान मियाला जिया अथवा चाहिँ छौ कलाकारी भूमिका जिन चाहिँ थौ परिवार जिन छु यानो दुठे जिन मदिता छ थो प्याख चाहिँ जिउ समस्त उडा तेउटी प्याख ख एज छि उडा समाजन तो जिउ जिमे कायु प्याख जिम किजायु प्याख जिम चाहिँ दायु प्याख जिम चाहिँ थयो प्याख रगा सम्झे जा चाहिँ प्रचार प्रसार गर्ने न उडा समाज यदि ठु सके पा केनीको मण्डगु खस चाहिँ ठीक बिना पनि भुगतान सहकार्य यामा उडा चाहिँ नाप्ला न खला जिल्ला सरन्डिसन जिउए मलाई चाहिँ उडा समाज अफिस दिनेहरु अन्जुना चाहिँ या चिपिन छुए चाहिँ अप्ठ्यारो अया पनि मोजीको गे छिटो अपि उक्न चाहिँ खलाना लिबाङ्गुले चलाइदि लिबाङ्गुले जु चाहिँ आयुबी दौरान डकले नापाए आस्कुटी संख्या जो जोंदो या केस गरे न्यान वे जोंदो मोला ओ सक्सेस चाहिँ याउली जि ब्यान्ड जोंदो सफलता याउली एजा चाहिँ ठो सफलता चाहिँ छिपि फुकेसु जिरो साथ दे जु वटा विचार गर्छ न ठो गु चाहिँ जिरो साथ जु फलसलु जु लिछिपनि लिरन सटु वेल लिरन सब फलसा जु अथवा झिउ फुकेसु ठो आस्कुटी सुपर डुपर हिट जि मने के जोंदो एजा फुकेस इनाफ दो सूरी सोरे ठो भिआइपी सो टिकट ख ओ टिकट चाहिँ छिक्छ पुगेन दिफै ठुकेन अझ जि लस्ताइ खंग झिए उडा समाज सम व्यक्तित्व झिए उडा समाज झिए दाजु दीपक तुलाधरन तकले नापान जिरो ठो टिकट पुगेन दिउ एज दीपक तुलाधर झिए उडा समाजमा सम दुजना खर झिए परिवार ख वेगट एक सुबादु उ कथा है मेबी झि उडा दाजु कि जबि तर के पुगे सान तो सोइ टिकट कइरेछ सो थर्ड मन्डो झि पुगे भिआइपी ख झि पुगे भिआइपी ज्या ठुट्याउँछ जिएको सुभा देचना चुना सुरेन्द्र तुलार जुयाटा वेकाय बारे खलामासा वेक छम नेपाल भाषा या सकिपा क्षेत्र चोन्याम व्यक्तित्वला खयकट वेक पेथ्या व्यक्तित्व जिगु समाज देगु ढैगुन जिगु निति गौरव विषय जुल एजुनी हनचक उडा समाज लेजि बिगिन तुलादर पाके वेकाय पला ठुक ठय न्याना उनी फेमा वेकाय पला ठुक ठय न्याबले सफलता या लफी न्याना उनी फेमा दैगु काम नयसे जि बिगिन तुलादर आरस बचागु दिपा पाके हुने दिपारंका ठुगु वाया उडा मुख जना वेको जी ज्याजो उडास ज्याजो स थगु जलसे किडनी या बारे सेका दिशा निशुल्क परामर्श नीति हरेक शनिबार सुथ 7 बजे निसे
9 बजे तक फुक्क टेस्ट या नीति 25% डिस्काउंट या व्यवस्था न दो कंसल्टेंट यूरो सर्जन डॉक्टर संजेश भक्त श्रेष्ठ ग्रैंडी सिटी हॉस्पिटल ज्योति भवन कांतिपथ ये टेलीफोन नंबर 41635000 41633700 Grandy City Hospital, providing best of care with compassion. जबदेखि स्कुटर आयो सबले स्कुटर त केटीको लागि हो भन्थे। त्यसपछि युनिसेक्स स्कुटर आयो, यानी केटा र केटी दुवैको लागि। तर आजसम्म कसैले यो स्कुटर फ्यामिलीको लागि हो भनेन। तर प्राय हेर्नुभयो भने स्कुटर चलाउने चाहिँ फ्यामिलीको सबै हुन्छन्, बुबा आमा दाई भाइ भाउजू सबै। त्यसैले हिरोले ल्याएको छ नेपालकै पहिलो फ्यामिली स्कुटर हिरो डेस्टिनी 125, जसमा छ गजब पावर र i3s प्रविधि, बाहिरै तेल हाल्न मिल्ने ठाउँ, टेलिस्कोपिक फ्रन्ट सस्पेन्सन जस्ता आकर्षक फिचरहरू तपाईको फ्यामिलीलाई पर्फेक्ट फिट हुने गरी। हिरो डेस्टिनी 125 मेरो फ्यामिलीको नयाँ मेम्बर। सुचित वा सम्बन्धी समस्या दु वासेगु ने मयगु वाकवाक जुइगु मया तौल मोह जुइगु हाकुका झारा जुइगु आदि समस्या दुख बिया चंगुदु आ बिचायागु इवला ग्यास्ट्रिक जुइधका सुंक मचुने इलेहे उपचार याना इलेहे निर्मूलिया ग्यास्ट्रिक सेना अल्सर अले क्यान्सर थे जागु प्राणघातक लुए पाखे बचे जुइ ग्रान्डी सिटी हस्पिटलले वापटिक आइतबार निसे शुक्रबार तक सुठ 8 बजे वरिष्ठ ग्यास्ट्रोएन्टेरोलोजिस्ट से कलेजो विशेषज्ञ डाक्टर कमल राज सुवेदी नाप परामर्श याना थगु समस्या यतापूर्ण रूप निदान याना दिशा ना चोकित ग्रान्डी सिटी हस्पिटल ज्योति भवन कान्तिपथ ये फोन ल्या 41635000 41633700। Grandy City Hospital, providing best of care with compassion. जहाँ जहाँ गए पानी बाटो जस्तो भए नि छोड्दिन साथ तपाईँको, जस्तै बाधा आए पनि किनकि म हिरो एक्सपर्ट छु, तपाईँको जोस हुँ, तपाईँको हरेक च्याको म बलियो साथ हुँ, सधैँ तपाईँको किनकि म हिरो एक्सपर्ट छु। अफ-रोड एडभेन्चरमा रमाउनेको पहिलो रोचाइको बाइक जसमा छ 18.4 HP इन्जिन, ड्युअल पर्पोज टायर र रियर मोनोसक प्रविधि, हिरो एक्सपल्स 200 हामीमा छ हिरो। आसाकुती नुगा बोलंका छमो मिसा थ परिवार लिसे बाय मागु वो उके या लिचो फया काय मागु छगु पारिवारिक मार्मिक बाखो या लिढसा नेपाल भाषाया कलात्मक सकिपा आसाकुती खया वेगु चैत्र 21 गते शनिबार सिटी सिमल सुन्धारा ये किनिजा जुतेंगु नेपाल भाषाया कलात्मक सङ्किपा आस्कुति नेवा प्याख्न सोयादिस नेवा प्याख्न या त टिब बियादिस कोभिड-19 पाखे सुरक्षित जुइ कठ सकल सोकमी पिन्ट व्यवस्थित याना सकिपा के नेतेना सोइगु लोमंका दिमते खना छिकपिनिगु नीति भिआइपी सो टिकट यामु दोछि तक जक झास याक्न थगो टिकट सुरक्षित याना दिसा आस्कुति सङ्किपाया थो नापाङ्गु सो छिकपिन्दा देशना चुना सोइगु लोमंका दिमते नेपाल भाषाया कलात्मक सङ्किपा आस्कुति थगुन्नुका मसिका दिशा स्वस्थ नुगय नीति थोखे बिचायन दिशा BMI बॉडी मास इंडेक्स कमरियाना ब्लड प्रेशर कोलेस्ट्रोल ब्लड शुगर नुगय गति व्यायाम निशुल्क परामर्श नीति हरेक बुधबार निमेसिया 4:30 निसे 6:30 तक कंसल्टेंट कार्डियोलॉजिस्ट डॉक्टर स्मृति शाक्य ग्रैंडी सिटी हॉस्पिटल ज्योति भवन कांतिपथ ये टेलीफोन नंबर 41635000 41633700। Grandy City Hospital, providing best of care with compassion. मेरो सुपर कति प्यारो अरु पनि होला राम्रो तर पनि मेरै सुपर प्यारो
पहाड हेर तराई कति सुन्दर हाम्रो बाधा भने कति हो त्यसैले सुपर स्प्लेन्डर प्यारो घाम लागे हुन्छ धुलो अनि पहिलो मैलो त्यसैले त सुपर स्प्लेन्डर नै प्यारो सबैलाई सुहाउँदो हिरो स्प्लेन्डर नै प्यारो हामीमा छ हिरो हामीमा छ हिरो रेडियो उपत्यका नापाङ खुसी बजाको डिबारुङका हानचका छिनु लस्कु सेना जुना ज्याजो खट उडास जिख सिकपिनी ज्या कामी बिगेन तुलादर ठोख रेडियो उपत्यका जेना सबतिको मेगा हाज्या तरंग ज्याजो उडास आज निकागु बेठन नु निकागु बुढास त उडा समाज गतिविधि उडा समाज मुसिका उडा समाज जंगु विभिन्न ज्याजो जानकारी निचिक पिन्ट इना जुनाको जुल ठे जुले आ राथि उडा समाज गतिविधि बुखै रुपे छिकिन्त इन्टेन जुल उडा समाज विभिन्न कथा गतिविधि दु उडा समाज विभिन्न कथा ज्या खट दु उडा समाज आब्दुगु व्यक्तित्व पिनिको विभिन्न कथा गतिविधि दिएको उको बुख छिकपुछ उडा समाज दुठ्याक दिस उडा समाज पोंक दिस उडा समाज थेंक दिस उको बुख छ उडा स मार्फत ठुकीको बजा विषय ठुगु आया उडा गतिविधि नेने पाके उनी डेमिरा तुलाधर पाके हली नेवा डबो अमेरिका पाखे नेपाल भाषा साहित्य गोष्ठी हली नेवा डबो अमेरिका च्याप्टर या गोसाले पेकगु विश्व नेवा दिवस लस्टा वंगु चैत्र 14 गते नेपाल भाषा साहित्य गोष्ठी जुगुडु ठाउँकने अमेरिका चोनाडीमा साहित्यकार केशरमान ताम्राकार न्याका दिगु ठुगु ज्याजुले उडे साहित्यकार पिसन बोटिका गुडु जुम पाखे न्यागु ठु साहित्य गोष्ठी नेपाल पाखे भवानी तुलाधर व अंजना ताम्राकार अमेरिका पाखे केशरमान ताम्राकार अथे अस्ट्रेलिया पाखे प्रदीप तुलाधर पिसन ठठगु बाखम ठु साहित्य गोष्ठी नेपाल पाखे भवानी तुलाधर व अंजना ताम्राकार अमेरिका पाखे केशरमान ताम्राकार अथे अस्ट्रेलिया पाखे प्रदीप तुलाधर पिसा ठठगु बाखम बना बोटिकै दिगु ख ठुगु ज्याजुले नेपाल भाषा साहित्य खेले न्यजना जना दिपि छिन्याम साहित्यकार पिन्छ ठठगु रचना पाठ याना दिगु ख समाज यात स्वस्थ रूप युपाले हिका मनु यात बौद्धिक रूप न्यनि न्याकेट साहित्य तरंगु टिब बेचंगु उडा साहित्यकार पिन्छ न ठगु बौद्धिकता न्यबया समाज दुष्ण चंगु विकृति पछ्याएट कगना विकृति चिकेगु कठाय साहित्य सृजना याना वइ चंगु साहित्य पात्रतेस साहसिक पला लोंगा समाज यात उच्च तगमे तैत टिब बिगु कठाय ज्या न्याका वइ चंगु खनिदु चकन दय जात्रा व लासा उडात चकम पुण्य लस्ता चिल्लागा पारुया दिने ठबैले बिजान चोम चकन दय अर्पा सिंह सार्थ आज यात जात्रा नवै चंगुदु ओगो इले सिंह सार्थ बाहु छमा लासा व्यापारी जुया चंगु खा उगी लासा नेवा व्यापारी ते चकन दय विशेष महत्व दै चंगुदु लासा नेवा त मध्ये ये उडाटेगु बाहुलिता दैवै चंगुदु लासा मोबी उडाटे त लासा उडाट न ढागु या नवै चंगुदु छगु इले लासे आपला उडाटे स व्यापारी ना ठगु आर्थिक पक्ष बल्ला के गिया उखा नेवाटे पस आपला दुगु लासा या पाकोट बजारे सिंह सार्थ आज या पुलांगु चिवा छगन दै चंगुदु कसाटेगु कसा भे जज ढाक कोचाल थन या केल टले परम्परा निसे बसोबासे नवै चोपी कसाटे सम परम्परा निसे न्याक वै चंगु कसाटेगु कसा भे नेपाल सम्बत 1141 चिल्ला गापारो चैत्र 16 गते चकम पुनी या दिन डल्लु आवास या कसा खेले या गुडु ठुक्सी थिथि ज्याजोय नापनाप मिल्या बोज्या व थिथि शिरपा इनेगु ज्याजो न न्याकेगु यागु ख ठुगु कसा भे या झोले छगु तगी निसे गुंगु तगी तक ढाप श्रेणी उत्तीर्ण जु पिण्ड बुद्ध वीर सिंह शिरपा झिगु तगी निसे स्नातकोत्तर तह तक ढाप श्रेणी उत्तीर्ण जु पिण्ड व विद्या बारिदी याना दी पिण्ड गुठी पाखे हनापौ देछाया हनेगु ज्यान यागुडु ठुक्ट या ठुगु ज्याजोले नील प्रभा रत्न वीर सिंह हेरा देवी व सानुमान शिरपान लल्हागु ज्याजुगु नेपाल भाषा परिषदे छान्जे व मुडुजले तुलाडरबी नेपाल भाषा या
कवि केसरी चित्तधर हृदय तुलाधर नि सोना डिगु नेपाल भाषा परिषद या डमुज्या वंगु 2077 साल चैत्र 14 गते जगत सुन्दर बोनीकुठी कोचागुडु उगु डमुज्या नुडा न जुगु खसा नुडा कठ नुगु जास्न पुचले छान्जे कवि पुष्परत्न तुलाधर व मु दुजले बखचोमी भवानी तुलाधर ज्या डिगुडु ठुक्टा हेड नुगु जास्न पुचले नायो सुवर्ण साक्य नोकु नवीन चित्रकार डाभरीले मंगला कारणजी चनाडिगुडु अठे मु दुजले ध्रुव मडिकर्मी छत्र बहादुर कायस्थ नरेश वीर साक्य श्रीराम श्रेष्ठ प्रतिसरा सामी विमल प्रभा वज्राचार्य पी चनाडिगुडु नेपाल भाषा परिषदबाट जीवन्तता बियाटेट उपासिका मोती लक्ष्मी तुलाधर ठाउ जीवन काची तिव बिया वंगो ख समुदाय जुइत मागो तत्व उडाट से ठाउ समुदाय यात क्वाट्टक न्याक वैचंगु दुसा ठुकिया मु आधा टेगु गुठिन छटा ज्या चंगु दु गुठी गहना यात उडाटे संतस्का हे प्राथमिकता बिया थट सभ्य व सुसंस्कृत यान टेगु ज्या यान वैचंगु दु मिगय छि पूर्वज पिस समुदाय डेकेट मागो आधारभूत पक्षयत बालक वाचाका उगु इलेन उक्त या तत्व यात प्राथमिकता बिया वंगु दु नाप ठाउँ टकन चिस बिया वैचन गुडो समुदाय जित मागो तत्व ठैगु व्यक्ति पिनिगु निश्चित पुचान छटा ख ठुक्टया समान आजु तया सम्मान इतिहास संस्कृति तथा तया समूहगत भावना यात प्राथमिकता बिया ज्ञान चंगु दै चंगु दो अठे समुदाय जित मागो तत्व निश्चित भौगोलिक क्षेत्र न छटा ख ठुक्टया क्षेत्र चुना समुदाय या रूप कै चौपी मनुटेगु सामान सोचाइ व्यवहार आजु संस्कृति भाषा व भावना दै चनिगु ख अर्थात ठुक्टा या गुण हे समुदाय या सृजना जिया चनिगु ख समुदाय या मेगु छटा तत्व सामुदायिक भावना न ख ठगु भाषा संस्कृति उत्पत्ति थे जागु पक्ष दुजा पिनिगु डठुई सामुदायिक सचेतना तथा समर्थन या भावना विकास दुई मागुन आवश्यक जो ठुक्टा या समुदाय या तत्व मध्ये सामुदायिक जीवन या स्थायित्व या पछेन उटिक हे आवश्यक ज्या चंगुदु उकी समुदाय दुने न्याक चनिगु जाजो त घटना अवस्था परिस्थिति या संदर्भ न्याकुए जुसान समुदाय या परम्परागत ज्याखत हेलावना मचसे स्थायित्व कया चनिगु ख ठुक्टा हे समुदाय दुजा पिनिगु डठुया सम्बन्ध या त स्थायित्व आदर्श परम्परा न छता ख समुदाय त क्षणभर हिलाएंगे मफया चनिगुली है समुदाय प्राकृतिकता जाय वैचंगुदो समुदाय निश्चित भूगोल या मनुटेगु समूह ज्या चनिगुली ठोये अनुरूप या विशेषता आधारित ज्या चंगु दै चनिगु ख प्रत्येक समुदाय दुने ठगु परम्परागत नशा तोसा भेषभूषा खल पुच जीवन शैली दै चंगुदो रमेश ताम्रा कार्य शेर्पा लाट पेकोगु विश्व नेवा दिवस या लस्ता अटिका लोक हुआ मे हालामी रमेश ताम्रा कार्य लुमन्टी वेकय जहान अंजना ताम्रा व परिवार जनपिन्स नि सोनाटगु शेर्पा लोक हुआ मे हालामी जुजुकाजी रंजित याटा वंगु चैत्र 14 गते शनिबार नि बसन्त बोरे लागुदु ठुगु शेर्पा वेक बाजु रंजित यात दोसल्ला न्येका हनापौ लाउ ख नेपाल भाषा संगीत ख्य विकास जुवन माटका ठुक्टा या शेर्पा मे हालामा पिन्त लागु यागु ख उडातेस सेक मागु शून्यता दर्शन ज्ञान या छु ख उडातेस थाउ संस्कारगत कर्मकाण्ड महायान बौद्ध धर्म दर्शन कथा वैचंगु अवस्था दुसा ठुक्टा या संस्कारगत ज्याखया विषयले बौद्ध दर्शन गुप्त शिक्षा व ज्ञान बियाचंगु दुटका वाचाका वनि मागु ज्याचंगु दु ठुक्टा या दर्शन या ज्ञान हासिल यात पारमिता तरहंगु तिव बियाचंगु दुसा ठुगु ज्ञान हासिल यात अग्रसर जुइ मागु वज्राचार्य पिनिगु धारणा दैचंगु दु महायान बौद्ध धर्म दैचंगु खट पारमिता दुने दुठ्यान चंगु प्रज्ञा पारमिता छटा ज्याचंगु दुसा प्रज्ञा पारमिता हे शून्यता दर्शन दुसना चंगु दु ठट बौद्ध टका डाबियाना वैचोपी उडाटेस महायान बौद्ध दर्शन या प्रज्ञा पारमिता शून्यता दर्शन या बालक ठुइकेगु कुट हे ठ बौद्ध ज्यागु सार्थक ख जीवन व जगत या मसिकेगु आधार्य प्रज्ञा पारमिता ज्याचंगु दु पुस्तम पुस्ता टक महायान वज्रयान बौद्ध दर्शन कठ
थपिनुको कुलाइने संस्कार गज्या झ्याका वय चंचना चौसान आपन मनोटसे ठौटकन ठुक्टाइ दर्शन पछिया खट शिका सेका चोनिमाठका चेतना ठंगु खनिमरो शून्यता दर्शन नि स्वभाव या ख लानवनि बले माध्यमिक सिद्धान्त व योगाचार दर्शन मनवादी या खत न्यने दवै चोनिगु ख आचार्य नागार्जुन प्रतिपादन याना बिजागु माध्यमिक सिद्धान्त व भगवान बुद्ध या विचायता आधार डेका मानवीय तसे पिठंगु सिद्धान्त या संयोजन या प्रज्ञा पारमिता दर्शन विकास जुगु ख शून्यता दर्शन या खे सत्य निगु प्रकार दुगु खण्डु ठोक्टा उगु निगु प्रकार सत्य समृद्धि सत्य व परमार्थ सत्य ख प्रज्ञा पारमिता दर्शन ठिकेट जीव जिगु तैगु टोटे खने दुसा ठुगु प्रज्ञा पारमिता दर्शन ठिकेट ज्ञान सम्भार पूर्ण जुइमागु न आवश्यक जुगु खनेदु प्रज्ञा पारमिता यत ठिका वन्त राग द्वेष मोह क्लेश लोभ पार यान तम जुइमागु आवश्यक जुगु दु शून्यता दर्शन खास याना ठगु अस्तित्व मडुगु यात केना विजयगु जायगु ख चिसा आपला खे अस्तित्व दूरका दाबी याना वइचना तर बालक छुटे याना स्वयवन भाषा थपिसन दाबी याना वइचना गुए अस्तित्व मडुगु खण्डै चनि ठुकी याना चिसा ठगु चित्ते दैचंगु मोह फोका छेत टिब जु वना चनि यक्को जिसुवा देशना चना सहकर्मी प्रेम हिरात प्लाजा जुयाटा बेकला बुख बोना चिटा गुहालियन दिला अले ठय बुख न्य नुगा छिपिन कटला छिपिन रासला सुजाब न बीट जी ना पेन चना रातको गुंगु थर जु खला पुचा दु खला पुचा या गतिविधि जतेगु कुटा ना जटुगु बुख या जाजो न्याका चुनो गुल छिपिन गुरा खला पुचा न चुकठाय जायन चुङ ख सुको संज्ञा जो याट्युङ ख छिपिन चुकठाय सुचा बिमागु व्यक्तिगत न जिफु ओ खला पुचा न जिफु एजुने हेफु ख दुठ्याका उडा बुख न्याकी द छिपिन ग्वालियर आशा फलसन जे कैचना जाजो उडास रहेको छुए जाजो ख एजिने ठुके जुगु छ ठेमा जुगु खट ठु मार्फत उनिमा रहेको जुगु मु आचु टाट्न जुल खय खय छिपे समति दुगु खसा किन्त बुख छया ग्वालेन्दी द इना पेसे बुख छगु निदि उडास समाज सपोर्ट दिदुन इना पेसे निगा खुसी दिपा पाखे हुने दिपा दुंग जाजो उडास जजुस थगु जल से किडनी बारे सेका दिशा निशुल्क परामर्श नीति हरेक शनिबार सुबह 7 बजे से 9 बजे तक फुक्क टेस्ट नीति 25% डिस्काउंट या व्यवस्था न दो कंसल्टेंट यूरो सर्जन डॉक्टर संजेश भक्त श्रेष्ठ ग्रैंड सिटी हॉस्पिटल ज्योति भवन कांतिपथ ये टेलीफोन नंबर 41635000 41633700 Grand City Hospital, providing best of care with compassion. जबदेखि स्कुटर आयो सबले स्कुटर त केटीको लागि हो भन्थे त्यसपछि युनिसेक्स स्कुटर आयो यानी केटा र केटी दुवैको लागि तर आजसम्म कसैले यो स्कुटर फ्यामिलीको लागि हो भनेन तर प्राय हेर्नु भयो भने स्कुटर चलाउने चाहिँ फ्यामिलीको सबै हुन्छन् बुबा आमा दाइ भाइ भाउजू सबै त्यसैले हिरोले ल्याएको छ नेपालकै पहिलो फ्यामिली स्कुटर हिरो डेस्टिनी 125 जसमा छ गजब पावर र i3s प्रविधि बाहिरै तेल हाल्न मिल्ने ठाउँ टेलिस्कोपिक फ्रन्ट सस्पेन्सन जस्ता आकर्षक फिचरहरू तपाईको फ्यामिलीलाई पर्फेक्ट फिट हुने गरी हिरो डेस्टिनी 125 मेरो फ्यामिलीको नयाँ मेम्बर सुचित वा सम्बन्धी समस्या दो वाशेगु ने मयगु वाकवाक जुइगु मया तौल मुह जुइगु हाकुका झारा जुइगु आदि समस्या दुख बिया चंगुदु आ बिचायागु इवला ग्यास्ट्रिक जुइधका सुंक मचुने इलेहे उपचार याना इलेहे निर्मूलिया ग्यास्ट्रिक याना अल्सर अले क्यान्सर थे जागु प्राणघातक लोए पाखे बचे जुइ ग्रान्डी सिटी हस्पिटलले वापटिक आइतबार निसे शुक्रबार तक सुठ 8 बजे वरिष्ठ ग्यास्ट्रोएन्टेरोलोजिस्ट से कलेजो विशेषज्ञ डाक्टर कमल राज सुवेदी प परामर्श याना थगु समस्या यतापूर्ण रूपमा निदान याना दिशा ना चोकित ग्रान्डी सिटी हस्पिटल ज्योति भवन कान्तिपथ ये फोन ल्या 4163 500 4163 700 Grand City Hospital, providing best of care with compassion.
प्यारो अरू पनि होला राम्रो तर पनि मेरै सुपर प्यारो पहाड हेर ओहो तराई कति सुन्दर हाम्रो बाधा भने कति हो त्यसैले सुपर स्प्लेन्डर प्यारो घाम लागे हुन्छ धुलो अनि पहिलो मैलो त्यसैले त सुपर स्प्लेन्डर नै प्यारो सबैलाई सुहाउँदो हिरो स्प्लेन्डर नै प्यारो हामीमा छ हिरो हामीमा छ हिरो आशाकुती नुगा बोलंका छम मिसा थ परिवार लिसे बाय मागु वो उके या लिचो फया काय मागु छगु पारिवारिक मार्मिक बाखया लिढसा नेपाल भाषाया कलात्मक सकिपा आशाकुती खया वेगु चैत्र 21 गते शनिबार सिटी सिमल सुन्धारा ये किनिजा जुतेंगु नेपाल भाषाया कलात्मक सकिपा आस्कुती नेवा प्याख सोया दिस नेवा प्याख या त टिब बिया दिस कोभिड-19 पाखे सुरक्षित जुई कठ सकल सोकमी पिन्ट व्यवस्थित याना सकिपा के नेतेना सोइगु लोमंका दिमते खना छिकपिनिगु नीति भिआईपी सो टिकट्यामु दो छितक जक झासो याक्न थागो टिकट सुरक्षित याना दिस आस्कुती सकिपाया थो नापांगु सो छिकपिन्दै देशना चुना सोइगु लोमंका दिमते नेपाल भाषाया कलात्मक सकिपा आस्कुती जहाँ गए पानी बाटो जस्तो भए नि छोड्दिन साथ तपाईँको जस्तै बाधा आए पनि किनकि म हिरो एक्सपर्ट छु तपाईँको जोस हुँ तपाईँको हरेक च्याक्रो म बलियो साथ हुँ सधैँ तपाईँको किनकि म हिरो एक्सपर्ट छु अफ-रोड एडभेन्चरमा रमाउनेको पहिलो रोचाइको बाइक जसमा छ 18.4 HP इन्जिन ड्युअल पर्पोज टायर र रियर मोनोसक प्रविधि हिरो एक्सपल्स 200 हामीमा छ हिरो निकै खुसी बचाएको डिबाटुका हनथक सिक्ने लस्को सेना चुना ज्याजो उदास ज्याजो छ अब सुन उदास ज्याजो यठौची निसव जिम्पेंगु ज्याजो जुना सिक्ने हने वे चुनको जुल ज्याजो हरेक बुधबार सुत्र से चेटेटा इलोन निसेको तिते इ तक जीविकन बातर पाखे सिक्ने छ मदिक निना वे चुना दिगु ज्याजो कटासिन थुगु ज्याजो रेडियो उपत्यका.com.np ना हलियंक रेडियो उपत्यका बेबे ज्याजोंगु सामाजिक सञ्जाल फेसबुक पाखे अथे रेडियो उपत्यका चेना सब देखु मेगाहर्ज तरंग मार्फत दिस थकला हे प्रत्यक्ष रूपे थुगु ज्याजो न्याका चुना बजिल ज्याजुले ठौची छ विभिन्न कठाया बुखा व चुनेर तुलार देखाटिको आशाकुटी सकिपाया छु बटि जानकारी छिने बियोगु जुलासले आरसा उडा समाज बैशाखे न्याकिट्यंगु सामूहिक बारा टेट्यंगु जुल अब सेना ठौची छ उगु बारा गुगोठन टेट्यंगु बाराले सुना गुगोठन पुटिका टेट्यंगु नापा बारा टेउले गुगोठन वेक बिसन ज्यान दिलले उडा समाज देद छ टेउले चंगु बारा ठुसी गुगोठन न्याट्यंगु ठुपक्क जानकारी दिएछि उडा समाज मुडु जले ठुपु बारा टेकु ज्याजो या संयोजक सुमित्र तुलार नपति छ खलाबला जागिटिने गुजुल तासा वेगना पुजुगु खलाबला नेने पाके हुने ठौए ज्याजो या दक्ले दिपांगु बो सुमित्र जी दक्ला पाछे लस्को सेना चुना ज्याजो उडास ज्याजो छ सुबा बिगिन जी अब सिन आठुसिन उडा समाज चाहिँ बारातीको खप्याउरु मुना बारा गुको ठाउँ गुब्ले गेना टेक्नोडु इखे जानकारी पुंक उडा सहायता ब्यादिसले आठुसिन निमस मंका बारा तेरका जन्याको चनो जुल नापठो न्याको जी नापचैनी दुय नापांगु बारा तेरेगु नेपाल सम्मत छिन्छ सुई सोड पेला पारुखनु त्यही जुल अबले चाहिँ जम्मा चाहिँ गुम बारा मस्त त्यही जुल अबले सुमन डाक्टर सुमन कमल तुलार संयोजक जुल
अहिले जी चाहिँ नि 12 पासा रिउ चाहिँ नि 12 टेबले 12 पासा कठन छम हामीले चुनिया माउछु नियम कठन जी 12 पासा चुनाउ जुल अबले 88 सँग चाहिँ नि 12 ले टेबले छुछु यामा बिडी कठन चाहिँ नि खेसँग बिमागु निसें कया 12 टेबले मस्ते छुछु यामा ओ फुक यानो जुल चिसा 12 टेबले चाहिँ नि आठुन्याको पेको 12 टेबले टक्क जिम छियामा हो मस्त यता नापाठ्या चाहिँ नि 12 कोठा कुनाजको मटसिए नापाला छिसँग चाहिँ नि छाछि पाटिना पजपिज तया लाइटे चाहिँ मजु ढे किस्म यान्चोंदु अठी चाहिँ केटे छिसँग युपा हेमाला ढका चाहिँ नि पजजको तया एन्ड चाहिँ नि सासापा मटिको उ किस्म चाहिँ नि मिलायना चाहिँ नि 12 तया अलि छिसँग अबले चाहिँ नि 12 तैबले चाहिँ नि नापनापा छिछे 12 तैबले चाहिँ नि साइ मिति ढका चागाचिगको मिति उको ठमेसे छिसँग युपा हया चाहिँ नि मस्त यता छुछु यहाँ एम इन्ट्रेस्ट दु छुछु ख गुमेशा चावाई मिति न्याले गुमेशा क्याडम्बर गुमेशा ना पासै गुमेशा सुजे यारे छुछु एन्त सेन्यु किस्म न जिमसा सुजे यारका चाहिँ मुलुसुका हजि छिमे आर्ट या न्यासा कलम कापी छुछु जनावे न्या ठ पिनो इन्ट्रेस्ट कठ हजिर का जन जिमसा आवान याना एमसा उ कठ हल एपि लेता या चाहिँ गुमेशा सुजा सेनो गुमेशा चाहिँ आर्ट या गुमेशा ठ स उ कठ या त अलि उ अलाबा न जिमसा छि गुरमापी सी गए गुरमा पिसन बिहार चौबी गुरमा पिन त सटा चाहिँ पञ्चशील बी क्यू याना धर्मदेशना बी क्यू न सुठे अछि 12 पिम काटक चाहिँ याना अलि जिसन थो 12 तैबले चाहिँ छे तैबले एकदमै बिक्री व जिसन टडक भडक जुल छि उडा त ढिपि फासिन जेतोंडु अलि संस्कृति न बचेन या मारे परम्परा न देंगे मारै अलि 12 तैबले नाप्न 12 तैबले छि चाहिँ नि निपि पाजपि मलिपि तके बिनको सटा यानचोंगुली लिबा बिचे दठि छ वया गु किस्म जन तर भडक जिया बौ या दाजु कि जते थथि तिमे फुक्क 12 चाहिँ नि सटा फेनिक्यु या त अबले याबले तस्कया छि मडिम बर्की पिन्डा थापे ख चिमी पिना चिमे जुल अल तनी बर्की पिन तै पिना धनिया जुली एम सतर फटक यावे जुल अलि वो याबले चाहिँ नि छित डक्ले मजोड हेवे छि मडिम बर्की पिन त थोयो तस्कै छि त थाकुल छिए उडा त ख ढका चाहिँ छि सँग चाहिँ नि थय उडा समाज चाहिँ नि विधि व्यवहार ढका देका चाहिँ नि विधि व्यवहार न लापटी 12 जुल उ किस्म जिमस चाहिँ नि थो विधि 12 चाहिँ नि मंगा 12 ढका चाहिँ नि र क्वेशन जी क परम्परा न लिंक संस्कृति न लिंक टरक भर्न मजुसिए दकुष्ण मिल्या जुई क लिंक न तेबु संस्कृति परम्परा लिंक तेबु किस्म चाहिँ नि मंगा 12 ढका उडा समाज तेबु जुल अवश्य अब मंका 12 ठुसी गोडा समाज ते ढुका चाहिँ नापा नापा अनुभवले छिकन लंगला वंगो डे खला खसा कोरोना ना वज्या ड्रीम अफ इखे वंगो वाले झन 12 टे कुटडु अथवा सुख 76 साल मुखलाट कोरोना जो 76 साल न छिसन चाहिँ मंका 12 तेर खान यानो जुल अल कोरोना जु न जुल छथि नापाठ्या मस्ते चाहिँ थोमिम 50 बेरा लगा चाहिँ नि लचिनीला टक कन्टिन्यू बिरा जी मक्ता गुम स्कुल चाहिँ नि घुमेसा चाहिँ नि महिना ला चाहिँ नि बिरा जुल गुमेसा छुबले जुल जिम त तस्कै ठाकुको गुमेसा जिमे मस्ते जाँच अबले यामतिर थोमिति यान मिरे घाटा हान मेम छम वइ जिमे मस्ते जाँच थबले यामति अबले यान मिरे घाटा वइ ब्लेला वो सिकुल बाइ जुलका तस्कै मिरे म नापसा मस्ते चाहिँ नि थबले मतलब 6 महिना दै चाहिँ नि अबले चाहिँ फुकसा मिले जी को बिदा जाँ सिरल बिदा रे दैउपा आठौं गने ए मकु खनी अले ए जी ब्लेला थो 12 ते चाहिँ गबले ते गे जी हान चाहिँ नि कतक थबले यो हान ते मजुलका गुरुजी की साइड कया ते माजुल ठो शुक्ल पक्ष कृष्ण पक्ष ते दै अले शुक्ल पक्ष ते मजु थे कृष्ण पक्ष ते मा अले थबले ते मजु का गुजन थई मस्ते सँग जो जिम थबले जग ला थई ब्ले जिम त 12 ते न तस्कया अलमल जिउ ठापे जुनिउका नापे साले तेर गायन मलेन मस्त डकुष्टं वो गावे रुंगल मंगा 12 तेर गा जिम स फुक ठीक ठाक याना जिन द कोमिला या ढुंका समनिम मस्तेसन जिम जाँच मतै वे फैया मको गाता हाबले मस्तेसन निम सोमेशा नाया लिते यंका जन थिवा लिटेंगल अबले फुको जोर जाम या ढुंगा यंगोबले जिम त तस्कै ठाकुगा आ छमति निमति जिम तर मिले म जो मस्तेन चाहिने छमनिम जको जुल अले छमनि एमसा लिटेंगो छ जिम न माल जिम म चाहिँ न टेम खुट्टा न्याय न टेम खुट्टा रे खंजुल अजुगले चाहिँ नि उ किस्म जिया न ते ठाकुया चाहिँ नि अथि जुन 12 ते उस वेक अप इन द अफ गे जुन खतर छिकमिन उडा समाज थाकु कठन झन ठीक हमला तो तेमा कारण ने सुख जन फे बिजी व्यवहार तो कोपाला चाहिँ नि छे टेबले तस्कै टडक भडक याना चाहिँ नि फेसर दानिया गोली याना छिसन बिजी व्यवहार चाहिँ नि
उडा समाज विधि विवाद या नियम दिएका टाउजुल ओ नियमे चुना चिस भारतेरका चाहिँ नि यानौजुलका डकुस्टा अपिक नियमे चुना संस्कृति परम्परा न लेङ्का ताई तक लेङ्का टेगु किस्म कठा चाहिँ नि उडा समाज तयुजुलका उडा समाज टेबले चाहिँ नि चिस फुकै विधि छि छै टेबले गे अटेक डकवा विधि न याउ अल फेनो चिस नि नका बिउका उकि चाहिँ नि म त छम मा बौनी मेस्ट फेन क्यु उकि दुठाका सगन बिउ डकवा चाहिँ नि छेन थेन चिस याना यन्त्र जुलका आर्थिक रूपमा गुल्ट्यो पुलमा नापाल चिस ठिठी दु पहिला चाहिँ 5000 याडो कइजुल अन नेडो कइजुल आठुसी बिसा भान ठिकै जुल फुकन ठिकै जुली याना एसा बिसा भायो अनुसार ला गुरु आठुसी काचिनो गुरु न ला गावे मको मगा सा चाहिँ नि जिमस मिलाइना चाहिँ अपठ्यो मटसी गुरु जगा यानौका उडा समाज ठुसी टेगु बारेले चाहिँ गोमिसा बुद्धि काइगु मुला गोमिसा नाडु ठ्याक्टे हुँदु उछुदु आठुटे जन भज थाकुया जोंडु गुमेसा कोरोना जजन थे जुलेन टेवला योकु टे मते गामा पिसन ताइ तै जोंडु गोमते गेना टे योकु थे जजन गेना टे गाना योकु छन्त तर एजुलिन चाहिँ नि जम्मा गाउँ चौ पिने खुम नेमेज गख खुम नेमेज तैला छिस छु तो हुलकुल्ला जुइ मक्ता एजा खुम नेमेज गते का जिमसन बिजान आत एसा तो जाजो जना सुना दिपिमला ठौडा छ जाजो जना सुना दिगु इले चाहिँ सुयाना ठो सिन नुगा चाहिँ का जुम छमन टेमरगा वेक अप इन नाचेको मन दुख छ आ नाचेको अवस्था उडा समाज दुकी मरु छुटो आटको उडा समाज नाचेको दनि जिपिन थन निया दै आज खुम नेमलो टेउडा आउने खुम नेमलो डाला वस चाहिँ आयकने वस जिमसन चाहिँ मिलाइ ना चाहिँ गुको ठ यामा उकोटमा यागा लिपाङु दिन गुले गुले तको ना दे मला गोन्टको भित्र चाहिँ आठौं उडा छ जाजो न्यन नुगा चाहिँ गोन्टको दुने चाहिँ ठुना चाहिँ दुठाकी माउरो अन्तिम डेट वैशाख यो गते बिराजो उयो न्य गुलगटेलाई अबलेटक म चिनिम वसला ते विचार मरु मखला नेमला दुठा थे चो च्यामटको वस जिमस मिलेन लेको नामबाट सम्म निम वसको ठाडन गमला सम्म निम जको वस ठाडने एजोली याना छिक बिस यहाँ चाहिँ नि म्यापि बाराटे मानि उडस याकने उडा समाज जाकुठी चाहिँ सपोर्टै दि त इना प्यान्जना अलिलि चाहिँ नि जिस्मित्र तुलादरि फोन नम्बर बेटेलु उचिन जिता सपोर्टै दि सन्जु मक्स छन उडा समाज थन जाकु 3 बजन छि 6 बेटक चाहिँ उडा लाकाडे इट सपोर्ट एडुसन छु फोन नम्बर छन करादेसन 9841402255 नेम अथवा च्याउ ब्याक टेम मुक्त थम छौ न्यूजको शीट ब्याक दिने सपोर्ट टेउ खस याक्ने सपोर्ट एडि त चाहिँ जनेमी भाजुमे जुपिन चाहिँ इना बियामा कमला थम न्यूजको शीट दनिउले याना याक्न चाहिँ याक्ने थन सपोर्ट एडि त इना बियान अवश्य ठो उर्मिसी खला नगा छु उडा समाज टेटिङु बारा चाहिँ बैशाखे गुलगटे जुट्यो बैशाखे स्वर गते उडा समाज छे ते उपति दुख अवश्य न उको ठ ज्या हामीले उडा समाज न उनी फेम रहेको कामना यसे ठगु मुओ इ उजा जो उडा छ त बेबला यको सुबा सुमित्र जियत बियने न सुबा को सुबा देशना चुना सुमित्र प्लाटर जियत वेकना बारा टेगु कुटा गु उडा समाज पाखे गना चंगदु उडा समाज जसन पुजय मु दुजा ज्या गु वेकना ठगु योगदान लिसे बारा टेगु जा खे वेक याउन चुना दिगु वेक पला न्याबले ठुको ठाए सुतला कलाम रहेको कामना जे बिगन प्लाटर पाखे उडा सजजो पाखे यसे यदि सिकपिन्टन बारा टेगु छि इवो दु खसे छ नस्तित बारा टेगु इवो दु खसे वेकना दहजेगु छगु निगु जक शीट न्यो दनिगु ठटे हे सपोर्ट दित इना प्यासे ओइ जाजो स जे बिगन प्लाटर न भाइउनीको उजा फना चनको जुला हाना मेगु वाले मेगु गतिविधि ओ मेगु ज्याकट जना वेगु पतम पिसे आइतबा सुभा जेमा भा फागुनको मुफिका दिशा स्वस्थ निवाय नीति ठोखे बिचायन दिशा BMI बॉडी मास इंडेक्स कमरियाना ब्लड प्रेशर कोलेस्ट्रॉल ब्लड शुगर निवाय गति व्यायाम निशुल्क परामर्श नीति हरेक बुधबार निनिसिया 4:30 निसे 6:30 तक कंसल्टेंट कार्डियोलॉजिस्ट डॉक्टर स्मृति शाक्य ग्रैंड सिटी हॉस्पिटल ज्योति भवन कांतिपथ ये टेलीफोन नंबर 41635000 41633700 Grand City Hospital, providing best of care with compassion.